त फिर से मया दे दे मयारू 2 पिक्चर में आबो, त आप मन ए पिक्चर में एक ठन गाना ला फिर से रिक्रिएट करे गे हे आप मन के, जन जुन्ना गीत रहिस हे ओला, त एकर पीछे काय कारण? लोक संगीत में इतना ताकत है कि लोगन ला खींचथे। हमर जो लोकगीत और संगीत रहिस हे, हमर मन के गाए, ममता मैडम के गाए गीत मन थे, ओकरे मन के बहुत अकन गीत में लोगन मन ह गीत बना के आज फिल्म में सब अपन गाना रखथे। तो हम सोचेन कि जब ये गाना मन ला रखथे, लोगन इतना पॉपुलर होथे, लोकगीत के धुन मन ला रखथे हमर, तो हम क्यों ना करें? हमरे चीज ला हम ही काबर उपयोग नहीं, हमर चीज ला दूसर करत, हम अपन चीज ला काबर नहीं करन भाई? तो हम, हाँ, ऐसे नहीं है कि हम सब ला कर ले, लेकिन एक गीत है, मन तोर हो गे रे मया हो गे तोर, नदिया के तीर तीर हरियर बांस हे ओ। लेकिन बाद में हम वो सब चीज ला चेंज कर देन, है ना? तो एक लेके एक आकर्षण है, ओकर जो लोकगीत के जो मुखड़ा है, ओला लेके हम रिक्रिएट कर देन अपने गीत ला करके। जब सब करत है तो हम करत है, तो एमे गलत का है?